मेहरारू हम जातानी बाहरा कमाए आ तू चल जा नैहर। हमरा नैहर का पड़ल बा कि हम अपने नैहर चल जाई? आ नैहर चल जाए तो पापा जी के खाना के बना के दी? अच्छा तो तू हमरा बाबू के देवे खातिर नैहर ना जइबू। आ मेहरारू आ हमरा बाबू का दुनु बेरा कब कब देबू हो? ए जी का देबू कौची जी? खाना में सुबेरे 7 बजे बोला के दे देलू आ राती खान 9 बजे 10 बजे देलू। चलो बाबू का लगे फरिया जाओ। चली बाबू हमार मौगी नैहर नहीं जात। तो ठीक तो बात नैहर नहीं खा जाता एकरा नैहर का पड़ल बा कि अपना नैहर जा। अरे बाप हो बाप, हमरा मौगी के बतिया बाबू के बतिया एक में जाके सट जाता। बुझाता जे कुछ गड़बड़ तो नहीं है बाबू। जवन रतिया में मौगी हमार तारा के 9 बजे 10 बजे दे ले तो अब ना दी। रे कौची 9 बजे 10 बजे दे ले कौची? बाहरा जाते तो चुपचाप जो बकचोदी मत कर। आ खानवा तारा के ना दे ले। पहले सुन, हमार मेहरारू सुबेरे 8 बजे ले सुते ले, तू 10 बजे जाके खाना खइया। आ राती खान अच्छा गर्मी के दिन बा 7 बजे अन्हार हो जाता तो तू 5 बजे जाके खा लीह। आ घर में नहीं खा जाए के खाए के हे जो दुआर पर तारा खाए के बा। आ हमरा मेहरारू वाला घर में लाइट ओकर खराब हो जाई तो तारा नइखे जाके बनावे के, उ अपना भाई के बोलवा के बनवा ली। अच्छा ठीक बा ये बाबू, हम तार सारा बात माने। हम घर में खाना खाए ना जाए, बहरिया खा लेम, दुआरे पर खा लेम। ला बेग ला आ जा बाहर जा कमाए जा। लेकिन 1 सेकंड मेहरारू, तू हमरा से वादा कर जे बाबू के दिन में देबू आ राती में ना देबू। अच्छा ठीक बा, हमरा वैसे वादा करतनी पापा जी के खाना हम दिने में देम, राती खान ना देम। बाबू हमरा मेहरारू के ख्याल रखियो। अगुल लागतानी हम जातानी हम। ठीक बा खुश रह। आ चाचा तोरो के गोल लागतानी। खुश रह जा बढ़िया जोइयो। ठीक बा जा पतो तू जा।